अस्सलाम वालेकुम। पाक हक जुबान न्यूज में खुशामदीद। खबर शामिल करते हैं। सेवन शरीफ से हमारे नुमाइंदे नवाब कोरी जो हमें अपडेट कर रहे थे कि सेवन शरीफ का रेलवे स्टेशन जो गुज़िश्ता 2 साल से 8 ट्रेनों के बंद होने से वीरान है, जिनमें बुलान मील, खुशहाल खान खटक, शहबाज एक्सप्रेस और 2 लोकल ट्रेन जो रोड़ी, लाड़काना, सेवन और कोटरी सेक्शन के ट्रैक पर चलती थी, जिनको सियासी बुनियादों पर बंद करके मकामी लोगों से रेलवे की सहूलत छीन ली गई है। मकामी लोगों को परेशानी का सामना करना पड़ रहा है और लोग मजबूरन भारी रकम पर पब्लिक ट्रांसपोर्ट इस्तेमाल कर रहे हैं, जैसे कि जेकब आबाद और कोटरी ट्रैक पर तकरीबन 3000 लोग काम करते हैं, जो रेलवे महकमा तनख्वाहें अवाम के टैक्स से देता है। असां मजदूरी कंदा ॿुधो लॉकडाउन लॻ करे या मुराद अली शाह मथां इमरान खान न कई, मुंहिंजो को वास्तो न आहे। मुराद अली शाह पंहिंजे ज़ोर ते कई आहे लॉकडाउन, जंहिंजे करे असां परेशान आहियूं। जहाज चौक ते बीठुमि गाॾी जे इंतज़ार में, कार वारो मिलियो उन लाड़काणे ताईं, जेको आहे 2500 रुपया किरायो घुरियो। ग़रीब माण्हू असां 800 700 800 रुपया खणण वारा 2500 ॾेई करे घर पहुचूं त बचण लाइ छा खणी वञूं। आयो 2 कलाक थिया आहिनि, रेल जे इंतज़ार में बीठा आहियूं। छा था चवनि, रेल केॾी महिल ईंदी? पहिरियों चवनि पिया 10 बजे ईंदी आहे, हाणे वरी पुछा कई आहे त स्टाइल वारनि खां उहे चवनि था 1:30 बजे 2 बजे ईंदी। हाणे असां परेशान आहियूं, बीठा आहियूं, सॼी संगत बीठी आहे, सभु परेशान आहे। असां सिंध वज़ीर अला खे इहो अर्ज़ु कंदासीं, महिरबानी करे ग़रीबनि सां जेको आहे कुझु उन्हनि जे मथां रहम कयो। रेलगाॾियूं वधाइनि, खुशहाल जेकी ईंदी आहे उहा बि बंदि आहे। हाणे इंतज़ार में वेठी आहे सॼी संगत, जेके बि मुसाफ़िर आहिनि सभु परेशान आहिनि, बचड़ा सभिनि जा आहिनि। महिरबानी करे रेलगाॾियूं खोलियूं वञनि, परेशानी ग़रीबनि आवाम जी दूरि कई वञे। बाबा हिन स्टॉलनि वारा जेके आहिनि वीचारा गवर्नमेंट जो किरायो कोन था कढी सघनि, हुननि वधे रेट में ओवरटेड में जेको आहे सो रेल खां स्टॉल वरिता हुआ, उहे ग़रीब बि परेशान आहिनि, माण्हू बि परेशान आहिनि। इन जे करे बराए महिरबानी करे ऐं इहे गाॾियूं खोलियूं वञनि त असां एहसानमंद रहंदासीं उन्हनि जा। सेवन शरीफ और इलाकाई लोगों ने वजीर आजम और वजीर रेलवे से मुतालिबा किया है कि उस ट्रैक पर बोलान एक्सप्रेस, खुशहाल एक्सप्रेस, शाहनवाज एक्सप्रेस के साथ लोकल ट्रेनों को भी चलाया जाए।